आराम से। यही में मस्त छान देते ना दिन भर। हमर हीरो होंडा। ए नींबू के रहितिस त मस्त नींबू टोरते। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हूँ कि आप मन बढ़िया। सब बढ़िया। चल, आजा, आ बेटा। चिंटू। तो अभी सुबह के समय होहे अउ हमन थोड़ा से घूमे ला भी जात हन। अउ नहीं, घर में नाश्ता हो गया, नाश्ता तो नहीं करन, लेकिन चिंटू थोड़ा सा घुमा देबो अउ हमन ला दही भी लेना रहिसे तो। अच्छा, आज छुट्टी भी है। छोड़ के जाओगे? नहीं, नहीं, आते समय छुट्टी भी है तो थोड़ा सा वही डहर ले आ जाबो, इससे करके। हम तब वो 10 बजने वाला है, धूप बहुत ज़्यादा हो गई है। हाँ। अउ एमा मैं कुछ कुछ रखे हूँ जो कि आप मन ला ना गार्डन जाके दिखाऊँ। चले तो चलत हन हम गार्डन। उतरो। क्या हो गया? देखो, देखो, सब बच्चे लोग खेल रहे हैं। इधर भी चलो, इधर भी। अब क्या चाहिए आपको? खिलौना चाहिए, खिलौना चाहिए कितने? फिर वही बात। खेलने आए हैं ना, चलो अभी नहीं, खिलौना बाद में लेंगे। ए, 10 बज गए, बंद हो। अब का करे थे? कोई मेर छाया में बैठबो, चलो, वो मेर के गेट मेर बैठबो ना, वही मेर पाती हूँ। तो धूप मा अउ कति कति जाबो। देखो, 10 बज चुके हैं और बंद हो गया गार्डन। 11 बजे निकले हैं यार। एक बार तो याद है, तो 11, 10, 11 बजे आ रहे हैं। ले, अब कोई बात नहीं, चलो, देखा था फिर। अभी नहाए नहीं है ना हम लोग, बजरंग मामा के घर चले गए थे, तो हमन यहाँ कोन्हेर गार्डन आए हैं और एक तक गेट नहीं दिखत रहिस, तो भी है गेट कति हे ओला देखे बर आए रहिसे, हमन ला ओमेर छोड़े रहिसे, बुलात हे, तही साइड जात हन। चिंटू ल पसंद नहीं आते कि मेरे को खेलना है और यहाँ पे पूरा धूप है तो मैं कैसे खेलूँगा कहिके। तो ये देखो, यहाँ से ज़्यादा नहीं, एक भी बच्चा नहीं है धूप की वजह से कहा। तो शाम को एला ना एनर्जली पार्क कहिथे, तो एला एनर्जी पार्क लेके जाबो हमन। एला नहीं आए कहे त एनर्जली इसे कहिथे। अउ पता नहीं, मोला ऐसे लगत हे कि मोर आवाज़ आप मन तक नहीं जात होही, तो नहीं जात होही तो फिर वॉइस ओवर में फिर आप मन देखो। छोटे से जगह है लेकिन बढ़िया है, छाया में बस एक जगह बैठबो। तो ए बेर छाया है, देख मैं बोले हूँ ना, एक ठो झूला में तो छाया मिल ही गई, तो मिल गए। चलो, ठीक। मिला रे। लग गए तुमको फिर वो। हमन बैठ गए हैं दे मेरा। छाया है बढ़िया नहीं? ठीक है। हाँ, दो दो लोग बैठते हैं, ओकर डैड झुलात हे ना। महू बैठ जाऊँ का चिंटू कति? अरे वाह चिंटू। धूप है बेटा, स्लाइडर की तरफ नहीं जाओ, इधर आओ, इधर आओ। खेले नहीं देत हूँ मैं, बस बैठ के देखूँ और ठंडा हवा के मजा लूँ। हवा करथे ना तो एकदम अच्छा लगथे, जेन प्रकृति के हवा है ना, बहुत अच्छा होथे। घर के ते कूलर पंखा एसी के हवा में कतको रहिले, है ना। देखो हवा करत हे, पता चलत होही आप मन ला। अउ एहा बेल के पेड़ हे का, बेल जैसे ही लगत, जैसे ही नहीं, बेले आए, फरे फरे हे ओदे बढ़िया। अउ एकर पूजा भी होए हे, एदे चुन्नी चढ़े हे, धागा लपेटे हे। अउ देख कटहल के पेड़ जैसे लगत, लगत नहीं आए, फरे भी हे छोटे छोटे ओदे। ओए, का बेल गिरे हे? ले आ। बेल गिरे कहिके दिखा। पक गे, देख आपो। फूट गे हे गिर के। वाओ, पूरा छरिया गे हे, ऐसे फूटे हे। ये देखो। ये कटहल दिखा ना, वो देख। हाँ। देखे हाँ, छोटे छोटे फरे हे कटहल ह। ये है, और नहीं पता, काबर ये देखा तो खा के ना। बैठ ना। मोबाइल ला पकड़, बैठ तो। ए, फूट गे, छरिया गे, मोर हाथ में आ गे, देखो। मीठे। पन्नी नहीं ला है ना। काबर रखी? लिखबो? नहीं खाबो, दीदी मन ला दे दे। पूछ के कहूँ खाई, नहीं खाई, फेंक दे। आ रहा हूँ, आ रहा हूँ। तो बेल की वजह से मोर हाथ ह चिपचिपा हो गे हे, हाथ धोए ल पड़ही। तो बॉटल में पानी लेके आए हन, प्यास भी लगत हे तो मैं पीहूँ और हाथ भी धोऊँ। इसने कट है, वो में लगे कंपनी वालों में, देखिए, वो देखिए, पकड़ मोबाइल। फेंटा पी ना जी। पियत नहीं है, हाथ धोऊँ पहले। पौधा ल पानी भी मिली। फेंक दे। फेंके नहीं, अरे मढ़ा है तो कपड़ा मत होए दे के। झोला में होत है। पानी पी ले ना बेटा। अब पीऊंगा जो ऊपर में चप्पल निकालो। नहीं, मत निकाल। तो चुभेगा ना पैर तेरा। छोटे छोटे कंकड़ से चुभेगा ना बेटा। ये। तो मैंने ये जूत इसी में ना पहन के आना था तो। इसी में। देख मोला फेंटा। अच्छा हाँ, आओ का का रखेन तेला देखाबो कहत रहेन ना, तो खा के तो घर से आ गेन, तो खाए के कुछ नहीं ला पाए हन, लेकिन पिए के जरूर लाए हन। फेंटा बचे रहिस ना, तेला रख लिए हमन। मुझे भी दे। आप थोड़ा खेल के आओ, फिर पीना। अभी पानी पिए हो ना, मोर प्यास लगत ना, पानी पीथन तो फेंटा फिर। ये देखिए पारी, हम बचा देबे चिंटू बर, नहीं तो फिर परेशान कर दी। देना पड़ेगा। पूरा निकालने के लिए भी बोला था ऐसे घुसा के। क्या? बस ऐसे इसमें घुसा लेते और इसको निकाल लेते। तो ओती बर जीतू जी ल मैं भेजत हंव कि वो ठेला में कुछ गरमे गरम बनत हे ना, तो लेके आ जा कहिके, बैठे बैठे टाइम पास खाबो। वैसे भूख तो नहीं लगत हे, लेकिन फिर भी। तो गे हे भाई लेहे बर। बैठी बैठी। कटहल ला दिखाए के कोशिश करत हंव मैं, पता नहीं दिखही कि नहीं। हाँ, कहाँ पर बैठूं? नहीं, नहीं बैठूंगी बेटा, यहीं पे ठीक है। बाहर निकलता तो फिर काफ़ी ना, ना चाहते हुए भी पैसा बहुत खर्चा होता है। देखो, खा पी के आए हैं, भूख नहीं लगत हे, फिर भी गरमे गरम कुछ बनत हे कहिके मंगा लिए हैं। ये पेट नहीं, ये कुआं है। जितना भी खिला ले। ऐसे करत हे। देखो, मिल गए। का चीज है? बड़ा? बड़ा, बड़ा। गरम गरम बड़ा बना। गरमे गरम निकालत रहिस ना, तभी तो मन हो गिस। का के चटनी है यार? आमा के तइसे लागत हे देख के तो। तीन झन हन तो तीन ठो लेके आए। 20 के तीन दिस हे ना? 20 के तीन। हाँ। घर ले खा के आए हन, तब बोल देखा तो। ये टाइम पास है ना जी। क्या कर रहे हैं आपस? फिर वही बात। मम्मी का मोबाइल वापस दे। एक मम्मी क्या साड़ी पहन रही है? दांत छड़ रहा है, देखा? कैसे कर? हैं? संगवारी हो, जैसे कि अभी आप मन स्टार्टिंग से वीडियो देखत हो, तो सबसे पहली हमन मॉर्निंग म बाहर निकले रहेन। छुट्टी के दिन हमर कुछ ऐसे ही बीतथे कि बाहर निकलथन, कुछ खाथन पीथन और थोड़ा बहुत शॉपिंग ऐसे। तो बाहर घूमे के बाद म फिर शाम के टाइम हमन ह आगे रहे हन शॉपिंग करे, कुछ कुछ लेना रहिस हे मोला तो। और अभी मैं ह साड़ी ले के बाद म फिर आगे हूँ पर्स खरीदे। मोर पास जो पर्स रहिस वो खराब हो चुके रहिस हे, ओकर सेती। ओकर बाद फिर हमन ह सैंडल खरीदे आए ब्लू वाला खरीदो। ये पहनेगा? ब्लू वाला। ये पहनेगा? ये तो लड़कियों का है। ये वाला पहनेगा? ये भी तो लड़कियों का है। लड़कियों का है ये। ये मम्मी का लाया पाया। ये पहनेगा तो? इसमें साइज छोटा बड़ा इसमें सब मिल जाएगा। झंझू, रहने दे वाला। मुझे चाहिए ये वाला। ये वाला दे। का करबे ते को उसे ला जेते, ठीक है। मोर ले बड़े होंगे। डैड, डैड, इसमें देखो, खोल किड्स लिखा है, किड्स। हाँ? दादा लोग को बुला अंदर। इस मतलब तो संगवारी हो, अभी देख सकते हो कतका कन सैंडल के पूरा लाइन लग चुके हे। और जैसना टाइप के मोला चाहिए रहिस हे, जो एक ही बार में पसंद आ जाए, ऐसे कुछ मिलत नहीं रहिस हे, तो फिर यही म के एक ठो सेलेक्ट करे ल पड़िस हे। तो अभी देख सकथो आप मन ह, एक से बढ़ के एक दिखत हे, पार्टी वियर के हिसाब से ही दिखात हे, है ना, मैं बोले रहे हूँ ओकर सेती। तो ये वाले ना मोर पास ना दू तीन ठो हो गए, तो समझ नहीं आते कि कौन सा वाला रखा, सब एकदम चमकत हे, तो समझ नहीं आत रहिस हे। ओकर बाद फिर हमन ह सब शॉपिंग करे के बाद म आगे रहे हन थोड़ा से फिर से कुछ हल्का फुल्का खाए बर, तो चाट खाए के मन लगिस हे, चाट खात हन। फिर घर में जाके तुरंत तुरंत खाना बनाए के मन नहीं लगे ना, कहीं से घूम के जाबे तो थोड़ा से खा ले रहिथन, ताकि जाके थोड़ा से रेस्ट करिन, ओकर बाद फिर हमन ह घर के कुछ काम करिन। तो यार, वॉइस ओवर करे में थोड़ा से प्रॉब्लम होथे, बैकग्राउंड से इतना आवाज़ आथे, कभी टीवी के आवाज़ तो कभी कचरा गाड़ी के, तो दुनिया भर के। तो संगवारी, अभी शादी के सीजन स्टार्ट हो चुके हे, आप मन ला शादी वाले व्लॉग देखे ल मिली।